बलरामपुर नगर के वार्ड क्रमांक 5 म सीएएफ के जवान विक्रम शर्मा अपन पत्नी सुमन शर्मा के संग किराया के मकान म रहिथे, जिहां 3 महीना ले सुमन शर्मा के भाई के 8 साल के बेटी भी संग म रहत रहिस। पाछू 2-3 दिन ले लगातार लइका के रोए के आवाज सुनाई देवत रहिस, जेकर बाद मकान मालकिन के द्वारा लइका के रोए के कारण जानना चाहिस, त सुमन शर्मा के द्वारा मकान छोड़ देहे के बात कहे गइस। जब मकान मालकिन ह कड़ाई ले पूछताछ करिस, त बुआ के द्वारा प्रताड़ित करे जाए के खुलासा होइस। पता चले हे के लइका ला लगातार प्रताड़ित करे जावत रहिस। ओकर शरीर म कई जगह चोट के निशान भी हे, जेकर बाद एकर तत्काल जानकारी एडिशनल एसपी ला दिए गइस, जेकर निर्देश म चाइल्ड लाइन के टीम अउ एएसआई कमलेश पाठक के नेतृत्व म पुलिस टीम के मौका म पहुंचिस। चाइल्ड लाइन के टीम के द्वारा सीडब्ल्यूसी म लइका ला पेश करे गइस, जिहां ले लइका ला सखी सेंटर म रखे गइस अउ अंबिकापुर बालिका गृह भेजे गइस। बच्ची ला पढ़ाए के नाव ले बुआ फूफा अपन संग रखत रहिस। लइका ह कक्षा तीसरी म पढ़त हे। घर के काम कराए बर लइका ऊपर दबाव बनत रहिस।